लेवा साड़ी, साड़ी, साड़ी हे, रंग बिरंगी नवा नवा साड़ी हे ना। कमरछठ बर नवा नवा साड़ी ले लेवा, तुहीच मन बर लेके आए हंव, तुंहर गांव, तुंहर घर, तुंहर दुआरी मा। जल्दी आहू त जल्दी पाहू, सिरा जाही त बहुत पछताहू। जल्दी आवा ना, जल्दी, जल्दी, जल्दी। ये रंग बिरंगी साड़ी, बनारस के साड़ी। आवा, आवा दीदी बहिनी मन, जल्दी आवा, जल्दी पाहा। छठ के दिन उपास रहिथे अउ सब चाउर गिल्ला रहितिस ना, त मोर काम तो हो जातिस ओ दिन। बन गे, आज मैं चाउर ला पूरा सुखो डारे हंव त, नहीं त उपास रहितेंव त मैं भूख में अइसने मर जातेंव। यह दे, एके ठा साड़ी ला 4 साल हो गे पहिनत हंव, एको दिन साड़ियो बेचा नहीं आथे रोगहा मन। बन गे रे ददा, हमर बर पसहर के चाउर हो गे त। जब ले किसान मन एंडोसल्फान दवाई ला खेत म छींचे के चालू करे हे ना, तब ले पूरा पसहर ह नंदा गे हे। सब चीज के तैयारी म तो हवंव मैं ह, बस एक ठन नवा चमचमात के साड़ी मिल जातिस ना, त काम बन जातिस। चला नी लगे, डेमचुल के ददा आही ना, त ओमन सो कहि के लेवा लुहूं। अरे लेवा, नवा नवा साड़ी लेवा ना, बनारसी चमचमाती साड़ी। वा दे, अभीचे मैं सोचत रहेंव साड़ी लिहूं कहिके, अउ साड़ी बेचइया आ घलो गे। बन गे, हे भगवान, तोर लाख लाख शुक्रिया, तैं मोर कति बहुत ध्यान देथस। आ गा भैया, ई कति आ तो, जल्दी आ। हाँ, हाँ, आत हंव, आत हंव, बस 2 मिनट। अरे जल्दी आ ना गा, ओती बर बाद में बेचत रहिबे, मोर पास टाइम नहीं ओतना कन। अरे हाँ हो मोर दीदी, आत हंव, बस 2 मिनट लगही। अरे जल्दी आ ना गा भैया। ले बता मोर बहिनी, कतना कन साड़ी देंव तोला, ये दे आ गेंव, ले बता, बता। अरे भैया, पहिली तैं अपन गाड़ी ले उतरबे गा, धन अइसने बइठे बइठे बेच डारबे। ये दे ले, वो उतर गेंव, अब बता अब। ले ना त तैं बता ना भैया, कतना कतना वाला हरे साड़ी मन तेला? सब 350 लगाए हंव, तोर बर मात्र 250 हरे। वाह, का बात करथस भैया, जेतना साड़ी बेचइया आथे सब ओसनेच कहिथे। का तुमन मोला चिन चान डारे हव का, मैं प्रधानमंत्री हरंव? अरे नाही वो, तैं प्रधानमंत्री नो हस, लेकिन तैं डेमचुल के अम्मा हरस धन नो हस, तेला बता तैं मोला। अरे हाँ, तोला कइसे पता चलिस गा डेमचुल ह मोर बेटा हरे कहिके? या कइसे बात करथस दीदी, रोज मैं गांव में आ जात हंव, डेमचुल भाई सो अच्छा खासा मोर पहचान हे, त मैं नहीं जानहूं? हाँ भैया, ले ठीक हे, ठीक हे। ले न त बता न गा, चार पांच ठा साड़ी लुहूं मैं, बने रेट लगा दे न तैं ह। हाँ हो मोर दीदी, ओकरे बर तो सब ला 300 म देत हंव, तेला तोला 250 म देत हंव, अउ कतना कम लगा दूहूं? नहीं भैया, सब कपड़ा बेचइया मन न ओसनेच कहिथे, मैं जानत हंव। ले न गा, थोक नाव कम लगा दे। यहा दे, तेकर दाई गा, माई लोगिन मन बर कतनो कम कर देबे ना, तभो मोल भाव करे बस ला नहीं छोड़े। या ता गा, हमर पैसा फोकट म थोरी आथे, हमर डउका ह मंझनिया मंझनिया भर पैसा ला कमाए जाथे, तब मिलथे पैसा ह। अब बड़का तैं मोल भाव करथे कि कहत हवच? अरे हाँ हो दीदी, मोर ओ कहे के मतलब नहीं रिहिस ओ। जइसनहा तोर घर वाला कमाथे मंझनिया मंझनिया, ओसने तो हमू मंझनिया मंझनिया अपन गाड़ी ला धर के घूमत हन ओ, तैं तो देखतेच हस। या, हाँ भैया। ता देख ना रे भाई, तैं चा, पहिली पेट्रोल के दाम ह कहाँ 74 रुपया रिहिसे, अब 102 रुपया हो गे, त थोर थार तो हमू मन ला कमाए ला परही ना वो। या, कइसे बात करथस गा? हमरो घर वाला ह रोज काम करे जाथे, त ओला तो पेट्रोल डलवाए ल नहीं परे। का? पेट्रोल डलवाए ल नहीं परे? नहीं, आज तक हो गे हमर घर वाला पेट्रोल डलवाबे नहीं करिस। ददा, अरे का गाड़ी हरे ओ? अरे महूं ल देवा दे रे भाई, महूं एको दू ठा गाड़ी ले लूहूं, मोरो पेट्रोल के बचत हो जाही। साइकिल में तो जाथे गा। तेकर दाई रे, अगर तैं डेमचुल भाई के अम्मा माई लोगिन नहीं रहिते ना, त मोर स्कूटर ल तोर ऊपर में चढ़ा देतेंव मैं। अच्छा, तैं कइसे बात करथस भाई? कइसे बात करथे कराथे? बड़का साइकिल में कहूं पेट्रोल डलत देखे तैं ह? मैं मजाक करत रहेंव भैया, तैं सही में बुरा मान गेव गा। नहीं, मैं बुरा नहीं माना, मैं तो खुशी के मारे अउ नाचहूं कुकुर माकर। ले भैया, भाई के बुरा झन मान गा, मैं है ना एक झन अउ माई लोगिन ला बला के लेके आत हंव, उहू ह साड़ी लिही। हाँ दीदी, हाँ, ले जा, जा, बला के लान बे भाई, महूं गुस्सा नहीं माने हंव जी, ले जा, जा। हाँ भैया, बस 2 मिनट। भौजी, ए भौजी, अरे घर में हवस धन नहीं हस ओ, अरे बाहर निकल ना जल्दी, तोर बर बहुत बड़े खुशखबरी लेकर आए हंव मैं ह। आई, का खुशखबरी नोनी, बता ना, बता ना वो, मैं अंदर में भात खात रहेंव, तेला छोड़ के आए हंव तेकर दाई। ले, ले बता भाई, जल्दी टाइम झन कराव तैं ह। अरे भौजी, तैं ह कमरछठ बर नवा साड़ी लुहूं कहिके सोचे रहे ना? हाँ, त कइसे नोनी, तैं ह अपन म के साड़ी ले एको दू ठा देबे का वो? अरे नाही वो, पहिली बात ला तो सुन ले तेकर दाई, तैं ह ना तिरछेच रेंगबे, कभू तो सीधा नहीं रेंग सकत तैं ह। ले न त भाई, तैं साफ साफ बताबे, तभे तो मैं साफ साफ रेंगहूं जी, तैं तो साफ साफ बताबे नहीं करे। ले, ले बता। अरे भौजी, तैं कमरछठ बर नया साड़ी लेहूं कहिके सोचे रहे ना, सब साड़ी तो चिरा गे कहिके, त आज ना साड़ी बेचे बर आए हे हमर घर मेरा। ददा, मजा आ जही नोनी, अब बन गे तैं बलाए आ गे त गोइया, हमर से एको ठा साड़ी नहीं हे, सब साड़ी पर्र करके चिरा जाथे, बन गे तैं बलाए बर आ गे त। हाँ हो भौजी, ओकरे बर तो बलाए बर आए हंव वो। ओ दिन तोर दुनों नहाए गए ना, त एक ठा साड़ी ह मोर गोड़ म खुंदा के चिरा गे, मैं तोला नइ बता पाएंव। वाह रे नकटीनी तो, मोर साड़ी ला बड़का चीर के दांत निपोरत हवच। अब भौजी, त मैं बतात हंव, वो साड़ी बेचाए बर आए कहिके। बतावत हंव करत हे नकटीनी तो, अगर मोर साड़ी त खूंद के नइ चिरिते, त मोला 2-4 साल अउ साड़ी ले नइ परतिस, त तोर का जातिस रे? दादा, वो साड़ी ह 2-4 साल चल जातिस तोर से वो। 2-4 साल नहीं नोनी, 2-4 साल नहीं वो, 2-4 दिन कहे हंव। नहीं भौजी, तैं 2-4 दिन नहीं कहे, 2-4 साल कहे हंव। मैं बने सुने हंव। नहीं नोनी, तोर सुनाई म भोरहा होइस होही वो, 2-4 दिन कहे हंव मैं ह। नहीं भौजी, नहीं, मोर सुनाई म एक ठा भोरहा नहीं होइस हे, 2-4 साल कहे तैं तेकर दाई। अरे सारा मेछराू के डौकी, जब कहि दे मैं ह 2-4 दिन कहिके, त तोला समझ म नइ आते। अउ वइसे भी मैं वो साड़ी ला 4 साल पहिनंव, चाहे 4 दिन पहिनंव, चाहे 4 लाख साल पहिनंव, तोर का जाते? तोला का जरूरत हे मोर साड़ी ला चीरे के? हाँ हो भौजी, वो तोर साड़ी तैं पूछहू करते वो। नहीं ते, बड़का हर काम ला मैं तोर से पूछहूं नकटीनी तो। अउ ले ना वो भई के गारी ऊपर गारी झन दे, तोला साड़ी लेना होही त चल मोर संग म, नहीं त मैं जात हंव साड़ी वाला ल भेज देत हंव, दू तीन ठन लेके मैं ह। हाँ। आई, नहीं ना नोनी, नहीं ना वो। अरे लड़ाई जगह अपन जगह हे, साड़ी अपन जगह हे। अरे साड़ी ला लेके फेर लड़ लेबो ना, ओमा का होही? ले चल, चल। वाह, कइसे बात करथस भौजी, साड़ी ला लेके लड़ लेबो अपन पुरता ला कहथस बड़का, तोला एकदमेच लड़े के विचार हे का? नहीं नोनी, मैं तो मजाक करत हंव, तुम तो मेरे नेचर को जानती हो निपोरी, चलो। वाह रे, तोर नेचर, तोर नेचर म आगी लगत हे। एती मन भर के मोला बक लिस हे, अउ बड़का तुम तो मेरे नेचर को जानती हो करत हे। वाह, वाह। तेकर दाई अही बेरा म डेमचुल बेटा ह नइ रिहिसे, नहीं त बेशरम के सूटी म तो कुला ललिया जातिस, तेकर दाई ओतने मरवातेंव मैं तोला। पदरी डोकरी नी तो बात करथस। अरे आ ना वो, नहीं आस का, नहीं लेस साड़ी तैं ह? आत हंव भौजी, आत हंव। दादा, सुनी थोरी हे। चली रे भैया, नहीं त एकदम डंकनी हरे, पूरा गांव भर ला हला के रख देथे। त मैं बाम्बर हाड़ा का आंव एकर आघू म, एक घा फूंकही त माचिस काड़ी सही म हे, ई जगह बुझा जाहूं। चलिन, चलिन। मैं कहाँ ये माई लोगिन मन के चक्कर म पड़ गेंव, बड़के अभी गांव म पेले रहितेंव त 8-10 साड़ी अइसने बेचा जाए रहितिस। अभीचे आत हंव, अभीचे आत हंव कहिके 2 घंटा होगे सारा ले मेर खड़े, अभी ले पता नहीं ककरो। अरे बेटा, अरे तोला का होगे, तैं काबर उदास हस एकदमेच गा? हाय, बनिस रे भैया, कम से कम आइस तो आज के तेल के पुरता त निकल जही कम से कम। अरे कुछु कहीं बताबे रे बेटा, अकेला कुकुर माकर सही बड़बड़ावत हस रे। अरे कुछु परेशानी होही त मोला बता ना रे। अरे नहीं वो मोर दाई, मोला कुछु दिक्कत नहीं हे। अरे बेटा, दिक्कत नहीं हे त तैं काबर अइसना उदास रहे रे, बताबे? अरे दाई, मैं काला बतावंव, वो दे तोर पाछू म खड़े ते 10 मिनट म आत हंव कहिके 2 घंटा म आथे सारा ला, मैं पूरा पसीना के मारे नहा डारे रहेंव। अरे का दुख ला बताबे रे बेटा, ये भौजी ह ना अइसनेच हरे। कभू भी ना काम ला सीधा तरीका से नइ करे जाने हे। अब बता ना, मोला बलाए बर गइस हे त ओला कहि देतिस, बेचारा घाम म खड़े हे कहिके, त मैं नइ जा जातेंव, जल्दी तइसे बता तो मोला। अरे हाँ दाई, ओला तो महूं सोचत रहेंव वो, इतना दिन होगे डोकरी दाई ह कभू लेट नइ करे हे, त आज कइसे लेट होथे कहिके। मैं नइ जानत हंव रे भैया, ये माई लोगिन ह इतना टाइम कर दिही कहिके। अरे बता ना रे भाई, अउ ये ना साड़ी उड़ी लिही त बने देखत रहिबे, एकर हाथ ला सुलटुही नहीं एकदम। का बात करथस डोकरी दाई? अरे हाँ रे बेटा, तैं अभी पूरा तरीका से नइ जानत हस एला, एकदम सुलटुही नहीं। कतना टाइम तोर साड़ी ला गायब करही ना, तोला पता घलो नइ पावच। ददा, बन गे डोकरी दाई, तैं बता दिए त वो, मैं तो एकदम शरीफ होही समझत रहेंव एला। छी, एकर ले अच्छा त भैंसी ला शरीफ समझ ले बेटा, एला झन समझबे रे। भौजी, कइसे बात करथव तुमन हो? आई नोनी, कुछु नहीं हो, तोर बारे में ना बड़ाई करत रहेंव। हाँ हो, हाँ हो रे भैंसी तो, मैं देखे हंव कतना बड़ाई करत रहे तेला। बड़का मोर बारे में पूरा बुराई ऊपर बुराई करत हे। मैं कब चोराए हंव बता, साड़ी उड़ी ला कहत हे। नहीं चोरा रहे, नहीं चोरा रहे। ये ग बेचे ला आए से तेकर दू ठा साड़ी लेके घर में नहीं कर दे रहे, बतात हंव। हाँ, हाँ, करे रहेंव, करे रहेंव। तोर ददा आए न बेचे ला, त ओकरे ला कर दे रहेंव, बड़का कहत हे। अपन तो चोट्टी हरे, बड़का आन कोई ला घलो चोट्टी चोट्टा बना दिही। हाँ, हाँ रे नकटीनी तो, हमन तो चोराथन रे। हमर खानदान ह पूरा चोट्टा हरे, बड़का कहत हस। ना, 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 तुंहर खानदान ह काबर चोट्टा रही? हमर खानदान ह चोट्टा हरे, हमन तो चोरा चोरा के जियत हन। बड़का तोला बला के इहाँ ले आ साड़ी लिही कहिके, त बड़का आन सो मोर बुराई करत हे, चोट्टी हे कहिके। भागे रे ददा, एमन के चक्कर म मोर सामान तो सामान, गाड़ी घलो गायब हो जाही। देख, तोला मोर ले छोटे कहिके ना कुछ नहीं करत हंव, नहीं त आज तोर ना ऐसी के तैसी कर देतेंव मैं। हाँ, हाँ, ले कर, कर, महूं देखत हंव, का उखाड़ लेबे तेला। का कहे, का उखाड़ लेबे कहे, अब तो तोर ऐसी के तैसी करहूंच मैं। अब ले ना रे भैंसी, अब ले, किटकिटा के चाबहूं तोला, तो ले तो ले, ए दाई छोड़ ना वो, नहीं छोड़ंव रे भैंसी, ले तो कइसे लाई तोला किटकिटा के चाबहूं एकदम किट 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 करके। भौजी नी तो तोर ऐसी के तैसी, कइसे लगिस तोला, हैं, कइसे लगिस हे? ले तो भौजी, नहीं तो बड़का मोह लागत हे, तोर नाक के तरकी ले चीरहूं। ये ददा, ये दाई, छोड़ ना वो।